चाय बन गे का बेटी? हाँ, तोर बर बना के रखे हँव, जा पीबे। चाय बन गे। जब देखो खाली खाबो जतन। साला पूरा कुकुर मन करा हग मूत के सान डरे हे। जेखर जेखर कुकुर हे न, तेमन ला तो छोड़ा भी नहीं देखते आप। ये तबियत ठीक लगिस बाबू? हाँ। दवाई खात हस नहीं? खात हँव। हाँ, ए दे तोर गुड़ाखू। हाँ, बहुत बढ़िया। हाँ, ए दे साबुन। हाँ। माँ नहा ले बाबू, कुछ खाए हस खाना हो ना? नहीं खाए हस? हाँ। खाए हस? हाँ। हाँ। ओ, चाय वाय दिएस कि नहीं बाबू ला? चाय वाय? हाँ? अब तो है ना, मोर दिमाग खराब मत कर, समझे? कहाँ के चाय वाय दँव ना? तो चाय बनाए होबे बिहिनिया बिहिनिया, तो चाय नहीं दे सकत रे? वाह रे, बिहनिया ले तोर बाबू के हागे मुते वाला कपड़ा धोए से फुर्सत रही, तब तोला चाय देत रही। हाँ, ले तो बता, जब देख तब एकदम से कपड़ा में भाई एकदम से हाग डरे रहिथे, धुन मूत डरे रहिथे, का करथे, अतना बस्साथे, अतना बस्साथे। मैं आज के बाद तोर बाबू के कपड़ा उपड़ा नहीं धोंव भाई, बता देत हँव, हाँ। अच्छा, कपड़ा नहीं धोस? नहीं धोंव। ले मत धो बे, मैं खुद धो डालहूँ। धो लेबे त। तोला तक जान परत ना धोए में, तो मैं खुद धो सकत हँव, समझे? अपन बाप के सेवा करना अच्छी बात होथे। वाह रे, बाप के सेवा करना अच्छी बात हे, त कैसे? का आदमी हागे मुते ला एकदम धोत रही का रोज के रोज? चल, कोनो दिन के बात हे, चल देथे, रोज के रोज थोड़ी धोत रही वो हागे मुते ला। ले ना भाई, मत धोबे ना ते, जा, चाय वाय लेके आबे, जा। चाय वाय? हाँ। मैं नहीं बनाहूँ कुछ चाय वाय। चाय बना, चाय बना। त सही कुछ बनाए नहीं हे का वो? नहीं बनाए हँव, समझे ना? अगर अब तो डोकरा के मैं सेवा नहीं कर सकँव, अगर ते कहिबे कि दूनों झन बर चाय बना दे, खाना बना दे कहिके ना, त मैं बना दँव। अब तो अलग रहिबो तभे ठीक हे, अब बहुत हो गे। मैं कतका एकदम से ओकर हागे मुते धोए बर आहूँ का? अपन घर में मैं आड़ी काड़ी नहीं छुअत रहे हँव, अब यहाँ आके मैं हागे मुते दुनियादारी सब धोवत हँव। रुक, रुक, रुक। अभी ते का बोले हस? का बोले हँव? अलग रहिबो त। हाँ। तभे त सियान समरथ आदमी कहाँ जाही रे? कहाँ जाही? कहूँ जावे, हमला का मतलब? अच्छा, कहूँ जाए। अच्छा, मतलब तोर पेट बस भरना चाहिए। त कैसे? कैसे? आजकल ना जी, सब कोई मतलबी हो गे, जाने। अभी तोरे बाप सही हो जाही ना, तो तोही नहीं पूछही, समझे? वो पूछे चाहे मत पूछे यार, हमर तो धर्म करम हे ना भाई। अतका साल ले मोर पाल पोस के बड़े करिस, एक ले दू करिस, शादी बर बिहाव करिस, करिस कि नहीं करिस? अब मोर फरज बनथे कि नहीं बनाए कि मैं अपन बाप के सेवा पानी करँव? का सेवा पानी करबे जी? हाँ, वैसे भी तो आज मर जाही, काल मर जाही, ओकर मरे को मर जाही, मर जाही, मर जाही, दिमाग खराब मत कर रे डौकी, बता दे तोर। तैं ह जी अपन बुढ़वा बाप के चलते तैं मोला मारे हस आज, हाँ? हाँ, मारे हँव। मारे हस ना, चल ठीक हवय, कब तक साथ दिही तेखर चलते तैं मोला मारे हस ना। अब मैं घर में नहीं रहँव, समझे? का समझ सकता है? अरे मत रही। मत रही, कहा तो? मत रही, दूसरा डौकी बना लेबो रे। ओहो, बना ले त दूसरा डौकी। हाँ, बना लेबो। तुँहर जैसे आदमी मन वैसा मैच कर सकत हे। एक झन डौकी चाहे मार पीट के भेजबे अउ दूसरा डौकी लाबे, वो कह नहीं ले टिकी ना, तेला देख ना, समझे? एतका बेइज्जती सहि के ना, अब मैं घर में नहीं रहना चाहूँ, समझे? मत रही, मत रही। चला बेटा। चल, चल, जा। निक्कू, आ। चल बेटा, तोर नानी गाँव जाबो रे, हम यहाँ नहीं रहन। अउ सुन, तोला मोर कसम हे, अगर तैं मोला लिए लाबे त। अरे हाँ, हाँ, नहीं आँव लिए बर। वैसे भी तोर चलते अपन बाप ला नहीं छोड़ सकँव रे डौकी। बाबू, हाँ। वो चल दिस त चल दिस, मैं चल तोर कमा खवाहूँ, रांध के खवाहूँ, चल। चल, साले ला ओकर सन छत्तीसों डौकी पा जाहूँ बाबू, टेंशन नहीं हे। ले ना गा, आवास के काम इसने ताय रे भाई, आई अब ढलाई हो गे हे, प्लास्टर व्लास्टर मन बाँचे हे। अब कब बबा मरे त कब लाड़ू खाव हे होगे। अब कैसे करो, 10,000 तो हिच में लग जाही, 10,000 उहू बैठ जाही भाई, 19-20। ये हाल हावे, हाल में सुन ना जी। ओए। काय करत हस? काय करत हों? अरे पगली, ये देख ना, आज प्लास्टर नहीं होय, कब प्लास्टर होही, आज तब हमर रहिबो बसबो कहिके देखत हन जी। हाँ? हो जी। सुन ना जी। ओए। काम बुता में तो नहीं जात हस। हाँ, हाँ, है ना? हाँ। अउ धान भी लुआए के टाइम आगे। अरे सही बात बोलेस वो, धान ह पुरपुर ले हो गे हे, हाँ। लुवे के लइक हो गे हे। आय, अब ये गांव में तो बनिहारो तक नहीं मिले, का करबो, का नहीं करन, तैसे हो गे रे भाई। बने असन खोजे हस कि नहीं खोजे जी? अब खोजे हम दू चार घर गे रहे होगा। अच्छा, वो दाई हवय ना दाई? अच्छा, वो जोत हाँ, हाँ, कुमार दाई? जोत कुमार दाई। हाँ। उकर इहाँ जाते जी। ऐसे का? हाँ, उकर इहाँ जाके पता करते, वहाँ तो खाली होही। त ऐसे कर, ते ले ते घर बुता ला ते कर, हाँ। एक कन में हाँ जात हों तियार के आ जाहूँ। देखत हस जी, छेना का देख ले, लकड़ी के देख ले, इहिच कना कुढ़ाए हावय, धान पान का मिसवाते, त फिर जाके पैसा कौड़ी मिलती, तेला बेच के दे पलस्तर ला करवाते। उहिच ला त महूँ सोचत हों जी, अब ते भाई ले तो रंधा गंडल कर, मैं वो दाई घर जात हों, हैं? ऐसना नहीं बना जी, जल्दी हाव, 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 हाव। दाई, दाई वो। का बेटी, काय हो? कैसे ते कम मंझनी के मंझना आए छो? दमाद हा कहाँ हे वो? दमाद हा नहीं हे दाई, वो हा अब आबो नहीं करे। काबर? मैं बस आए हूँ दाई, अब मैं नहीं जाऊँ, मैं इहें रइहूँ। कुछु ला बताबे त का बात हे? ले आ तो पहिली घर में आ। आ ना, का बात हे तेला बता तो मोला। अब का बताओं दाई, हमर ससुर ह ना एकदम मरे के लायक हो गे हे जाने। अब एतेक दिन ले ओकर सेवा करत हंव, अब का बताओं दाई, ओकर हागे मुते तको मोला धोए ला पड़ जाथे। हैं? अब एतेक दिन ले धोए हंव, अउ अब मैं अब नहीं धो सकंव दाई ओकर हागे मुते ला, अब मैं ओकर सेवा नहीं कर सकंव। हैं? मैं का बताओं, ले बता, तैं खुद जानत हवस, मइके में रहे हंव त मैं आड़ी काड़ी नहीं छुअत रहेंव, अब उहाँ गेंव त पूरा घर ला संभाले हंव, हर एक चीज ला करत हंव, हैं? अब मैं नहीं कर सकंव भाई, मैं सही बतात हंव त। त का बोलथे, मैं आ गे हंव दाई उहाँ ले, अउ कोई ला कहे हंव अपन घर वाले ल कि चल जी अलग हो जथन अइसे कहिके, त मोला अपन बाप के चलते मोला मार दिस हे दाई ओहा। त नहीं बेटी, रुक, मैं तोला समझात हंव। जब ससुर ला तैं हा रांध के नहीं देबे, आय, अउ गोसैया के कहे नहीं करबे, त होथे गुजारा हो। अउ कहूँ, अब मोरो आखिरी उमर हर आ गे हवय, अउ कहूँ ओ नौबत कहूँ मोर ऊपर आ जाही, त महू ला ओसने लतिया देबे। तोर ह चल जाही दाई, तैं ह मोर दाई अवस जाने, उखर ह नहीं चले, मैं उखर ला थोड़ी न करत रहिहूँ। मानत हंव दाई कि ससुर के सेवा करे जाथे। अरे अब एतेक पान के हागे मुते ल धोवत ले थोड़ी न करहूँ, हैं? त बेटा कमा कमा के जोरे हे, त तुहरे बर नो हे वो। त ससुर ह बाप हे बेटी, जइसे मैं तोर महतारी हंव त मोला कर ले हंव कहत हस, त ओहू ह तो बाप आय वो, त ओकरे ला करबे त का होही? सेवा करे म मेवा ह मिलथे, समझे? त सुन न बेटी, तैं अब गुस्सा म कहे हस, दमांद ल कहि दे हवस के मत आबे, हैं? त ए लइका के का होही? हैं? ओकरो तो भविष्य ला बनाए ला पड़ही। ए घर म तैं कोनो ओकर भविष्य ला बनाबे, एतका गरीबी घर म। मैं ओतका ल नहीं जानों दाई, लेकिन अगर मैं ह तहूँ ला गड़त हंव ना, त तोरो घर म नहीं रहंव। मैं कहूँ नहीं जाऊँ, जात हंव कोनो कति जहाँ, अपन कमाहूँ खाहूँ, किराया म रहिहूँ, अउ मैं जात हंव। सुन, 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 बइठ बेटी, बइठ, मैं तोला समझात हंव, गुस्सा मत हो कर। ये टेंशन ह बड़का भारी चीज हो, टेंशन मत ले करा। त सुन न बेटी, अभी रिस ल टार, तैं ह अब घर के बूता ल कर। वो चाउर हावय थोड़ा, तेला रांध डार, अउ खा लेबो चटनी मिर्चा करके, हाँ। अउ आराम करबो। काल के काल देखे जाही, आय? हाँ, दाई। हाँ, ले भई गे, ले चल। चल बेटा। जा, घर के ना बूता वाला कर ले। हावय चाउर तेला थोड़ा रांध डार, हाँ। हैं? हाँ, जा बेटी, जा। ए साले गांव भर ला खोज डरेंव गा, बनिहार नहीं मिलिस। चल तो भला दाई घर आ गे हंव। दाई घर तीर में त आ गे हंव, फिर साले इकर घर कुकुर बड़ा खतरनाक हे। रहा, इही घर ले चिल्ला लेथंव। दाई, ए दाई! कोन आय रे? कोन का चिल्लावत हे रे? अरे आ तो जोत कुंवर दाई, आ तो, आ तो, आ तो, आ तो। ए, आज का रे, ढोल ढोल का बात हे बेटा? आ तो, आ तो, आ तो। का रे? अरे कुकुर ह डर लगथे वो। ये सुन ना दाई, हाँ। ये कुछ झन बनिहार वनिहार मिल जतिस, त खेत खार ह एकदम धान ह पुरपुर ले हो गे हे, त लुवई करवातेंव दाई। बनिहार खोजत हस? हाँ, बनिहार खोजत हंव दाई। त सुन ना। ओए। अब आज के दिन ह तो सांझ हो गे ना। हाँ, अब सांझ होती आ गे हे। हाँ। त काली बेरा हाँ। मोर बेटी ह आए हवय। आए? मोर बेटी आए हवय। अइसे का? त मैं ह ना हाँ। लइका ला खेलाहूँ। हाँ, हाँ। पूरा कहूँ डहर रेंग दे हे। हाँ, हाँ, हाँ। हैं, दाई ह कहाँ हे कहिके दुनों झी चल देबो त। हाँ। तो लइका ला मैं संभालिहूँ। हाँ। अउ बेटी ला भेज देहूँ। त काल बिहन्ना बेरा तोला मैं बताहूँ। घरे, घरे में भेज देबे ना दाई, घरे तरफ भेज देबे तोर बेटी। घरे में? अब तोर बेटी घर ला देखी डाले हे। ले, ठीक हे, हाँ। सबेरे कुन चल देखे। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। ले, जात हंव दाई। हाँ, ले, जा, जा। हाँ, अब हाँ। मैं चेताहूँ। का करों भगवान, बनिहार खोजे ल गे हे, मिलही कि नहीं? देखत हंव। ते काय करत हस शेखर जी? ए दे जी, बइठा, बइठ, बइठ। आ गे जी। आय? मिलिस बनिहार? अरे, पूरा गांव भर ला खोज डरेंव वो, एको झन बनिहार नहीं मिलिस। हाँ, फिर वो डोकरी घर गे रहेंव, दाई घर, हाँ, हाँ। जोत कुंवर दाई घर। हाँ, हाँ। अब कोन जनी भाई, ओकर इहाँ के बेटी आ गे। अच्छा। ओकरे घर। आ हे? हाँ, तो दाई किहिस हे, मोर बेटी आए हे, भेज दूहूँ बेटा, आज तो सांझ हो गे हे, काली 9 बजे आ जही, तब मैं कहूँ घरे डहन भेज देबे, फिर संघरा खेत चल देबो कहिके हे। हाँ, तो आही जी? हाँ, आही, आही। हाँ। ले चलो, मिल बांट के लू लेबो। हाँ, हाँ, ले चल, खाना वाना देबे भाई, तहन आराम उराम करबो। नोनी हो, सुन ना। हाँ दाई। ए, काली बेरा लुआई बर बनिहार कहे आ रिहिस ढोल ढोल हा। हाँ, हाँ। त बेटा, अब खर्चा पानी के तो जरूरत परही बेटा। एक झन रहो त पेज पसिया पी के रह जात रहे। हाँ। लइका ह घेरी पेज खाए ला मांगही, नहीं त तो ढोल ढोल भांटो ल जानत हस ना? हाँ, जानत हंव, जानत हंव। त ओकरे म जाए बर हे लुए बर। हाँ, हैं? दाई, हाँ, सही करे दाई। त ओकर घर ला देख डारे हस ना? देख डारे हँव। हाँ, त ओकर घर में त पहिली जाबे। हाँ, हाँ, ठीक। ओकरे घर। हाँ, हाँ। अउ ओ हर त संग न धर के खेत ला तो नहीं देखे हे। नहीं देखे। त खेत में लेके तोला जाही। अउ एदे हंसिया ला धर लेबे अउ चल देबे बेटा लुए बर। काली बिहनिया जाना हे ना दाई? हाँ, काल 9 बजे। हाँ, हाँ, 9 बजे जाबे। हाँ, दाई, हाँ। अउ सुघर तहाँ बने ओकर संग म बूता ला करे लागबे बेटा। हाँ। लगे जाए दिन चलही तय दिन बेटा अभी, हैं? अउ मैं ह तो लइका ला ना, हुड़बुड़ हे भड़ुआ कोनो डहर रेंग दे हे वो। हाँ, दाई, ना, हाँ। तेकर ले ओला मैं खेलाहूँ। हाँ, हाँ, ठीक हे। अउ तैं चल देबे, हाँ बेटा। हाँ, दाई, हाँ। का करबो, अब अइसने करके गुजारा ल करबो, तब तो बनही बेटी। हाँ। ले, हाँ। चल, टाइम हो गे, तइसे लगा, फिर जादा जल्दी चलता हूँ। ए, सुन तो जी। हाँ जी। आहा दे, अब 9 बज गे हे। हाँ। अब वो दाई ह अपन नोनी ला, वो मोनी टूरी ला, हाँ, हाँ। आए हे, भेजहूँ कि कहत हे, केहे, हाँ। अउ अभी तक ले नहीं आए हे। भाटो। अरे। पाँव पड़त हँव भाटो। ए, खुश रह, खुश रह। बहिनी, आ गे बहिनी? हाँ। कब के आए हस? मोला तो वही 2-3 दिन होए। हाँ, बने बने हे? हाँ, सब बने। हाँ, हाँ। ले तो इला अगोरत रहेन कब से। हाँ, ले, ले, चलो खेत चलो, ले, चल, चल, चल। चलो भाई, यहाँ देखत हस, हमी मन आज लेट लतीफ हो गे। अब कैसे करबे ना? ले, ले, चल। हाँ। ले, चलो, ते ओ पार जा, ओ पार जा ना। काबर? अरे पगली, इति आ ना वो। ये नवा नेवन्निन ए गा, बहुत दिन हो गे बिचारी हा। अइसे कर, ये डहन ला ते लू, ये डहन ला मैं लुवत हों। हाँ। अउ बीच में ये दे रख देथन, है ना? आथे ना बहिनी? ले, हाँ, आथे। हाँ, धीर लगा, सीख जाही का? सीखे में का चीज ला नहीं सीखे? एला कति कर रखों भाटो? ओहो, हाँ? एला मोर मुड़ी में रख। हाँ। अरे, ओहो, अरे लाइन से रख ना भगवान, लाइन से रख मोर साली, लाइन से रख रे। ले, ले, चल। ए दादा रे। हाँ, अब्बड़ दिन हो गे साली तिहाँ ले, तो अनुभव हावे, है ना? हाँ। काय कथस जी? नहीं, मतलब लुए के प्रेस्टिज हावे, नहीं भुला हस किथों वो, है ना? ए तो बिच्छी, ए तो बिच्छी। अरे, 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 कहाँ है वो? कहाँ है? मार, मार, मार। मैं तो मजाक करे हँव भाटो। हाँ, इसने डरवाए मत करे कर भाई। मैं डर्रा गे रहेंव। कोई कला चटका देतिस ते साले में। तुमन हंसी मजाक ला झन करा, चुपचाप काम करा, सोज भाई। अरे, ले ना करत हे। आय, साली भाटो नहीं गोठियाबो त का दूसरा संग थोड़े गोठियाबो, तो कैसे कतेक बेरा में आए हा? ले, ले, ले भाई, ले, ले। ले, ले। आ दई, आ दई, दीदी। अरे, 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 का होगे, का होगे? आ दई, कतका पिरात दीदी। का होगे, का होगे जी? ओहो। देखो जी, कांटा गड़ गे जी, कांटा गड़ गे। अरे, चिल्ला मत, ते चुप, चुप, चुप। ये साले कोन मन हे साले? रोगहा मन ना मर जाथे, कोन हमरे खेती कांटा ला फेंक देथे। अलकरहा ठेसा हे वो। आराम से निकाल जी। ये दादा, ए, चुप, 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 चुप। थोड़ा बने असन निकाल ना। रहन, एकदम अंदर ठेसा गे कांटा। पिरात हे भाटो। अरे, अरे। रुक बहिनी, रुक, रुक, रुक। ए, अरे, ये दाई। निकाल जी, निकाल। ओहो। अरे। ये रुक नहीं, सुन तो। पिरात हे जी। ये, सुन ना, सुन ना। हाँ, हाँ। ये ले देख निकलिस वो। दे, दे, दे। दबाए ना, दबाए ना, इसे दबाए ना। रोगहा, हट। आ दाई। ये सुन तो, ये धीर लगा के उठा तो, चल छैया में लेगन दे। ले उठा तो, ले, ये रुक जा, रुक जा, रुक जा, चल धर तो, धर तो, धर। ये तो, ये जाए कंती आराम कर ले छैया में। ये दे, अरे, अरे, अरे। ले उठा, मैं धर के ले, ले मैं बोहक लेगहूँ, उठा ने कर, खड़ा हो जा, खड़ा हो जा। ये रुक जा, रुक जा। ये उठा जी, उठा ले, इसे कंधा ल धर रही भी है। ये दे, ये ले तो, ये दादा, ये दाई, मैं लेगत हूँ। ले चुप, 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 छैया। अरे चुप ना, हो जाही, हो जाही, चुप, चुप, आराम कर ले, आराम कर, एक कर आराम। ये साली बैठ, बैठ, बैठ ना, बैठ ना, सुन ना, सुन ना, ये साली, माँ कसम, आज तक मोर डौकी ला ऐसे गोदी में उठा के नहीं लेगे हूँ, लेकिन तोला मैं ला हूँ। सुन ना पगली, हाँ? तोर गोड़ हाथ कत्तिक बढ़िया चिकना चिकना दिखत रे साली। तार भाटो त किसे किसे गोठियाथे। वो साली भाटो मन तो अतना पन्नी गोठियाबो त कैसे चलही पगली? बोले भाटो। ए प्रीति दीदी। अरे नहीं। का होगे? देख ना भाटो कैसे कैसे गोठियावत हवय। अरे। का गोठियाथे? रुक, रुक, आत हँव। नहीं, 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 अरे, तहूँ एक ठन बात ल बतलाथस साली। कैसे नहीं बताहूँ त, एकदम से कैसे कैसे गोठियाथस हमला बने नहीं। भाटो इतना हो। एकदम ये, देख ना कैसे आनी बानी नहीं। गोठियाथस एकदम। ते का आनी बानी गोठियाथस जी? वो हंसी मजाक के बात रहिस, सब साली हे ना तो साली थोड़ा सा एकर मतलब काय कहत रहिस जी? ओ ह कहत रहिस हे कि तोर हाथ गोड़ ह कतका बढ़िया गुजगुल गुजगुल हे, हाँ। अउ दिखा तोर गोड़ हाथ ला चपक दंव का कहत रहिस हे, अउ आज तक मैं तोर दीदी नहीं पाए हँव, तोला पाए हँव, ऐसे कि कहत रहिस हे। हवय। अच्छा, त एकर गोड़ हाथ ला चपकबे? तोला तो मैं रात के बतात हंव, काकर गोड़ हाथ ला चपकबे तेला। ले। जा, चुपचाप पानी लेके आ। ये साली, का बताऊं साले, तोर गोड़ बने लागिस बहिनी? हाँ, बने लागिस दीदी। अउ बता, सब बने बने हे तो घर म? अब का बने अउ का बिगड़े दीदी? आई, का होगे जी? अब का दुख ला बताओं दीदी, देख ना, हमर ससुर के का बोलथे, अइसे हालत हो गे कि कब मरही, कब मरही, अइसे हो गे, जाने। मर गे का जी? मरे नहीं हे दीदी, तहूँ अइसे गोठियाथस। त कइसे जी, का हो गे? बता ना। अइसे हाल हो गे हवय कि कपड़ा म एकदम से हाग डरथे, मूत डरथे दीदी। अब ले बता। सियानी हो गे होही जी। सियान हो गे दीदी, मैं जानत हंव, लेकिन का कहिथे, अब एतका पान के थोड़ी न ओखर करत रहिहूं, हाँ? ओखर हागे मूते ल सकेल, फेर ओला खाए पिए ल दे, फेर बिहनिया ल चाय मांगत रही, फेर पानी मांगही, दुनियादारी, अब मैं का बताऊं दीदी तोला, हाँ? वो सब चीज ला महूं करथंव जी, वो सब चीज ला महूं करथंव। घर के बहू आस ना, त तोला करे ला पड़ही। त बहू मन ह का एकदम से हागे मूते ल सकेलही दीदी, हाँ? ले तो बता। माँ बाप के ला करथे ना, बेटी मन करथे ना। हाँ। शादी होए के बाद सास ससुर ही माँ बाप होथे, ओकर फर्ज बनथे, तोर फर्ज हे माँ बाप के सेवा करना, समझे? तोला अइसना घर से छोड़ के नहीं आना रहिसे, दमांद ह कुछु नहीं बोलिसे? तब देख ना दीदी, मैं ह आए के बेरा ओला कसम दे दिए हंव कि आज तोला मोर कसम हे, मत आबे अइसे कहिके। तो कहाँ ले कॉल करही बेचारा तोला, कहाँ ले तोला लेहे आही, ओहा ले तो बता। ले तो ओला कॉल उल करे हस? ए दे पानी, पानी, पानी ला डले हंव। दे ना टिफिन ला, निकाल ना वो टिफिन ला। उही कती रखे होही टिफिन ला। अरे हाव, हाव, यहाँ की रख देत हंव। काय ला हस ओ? ए दादा। अरे, रोटी तो लाए हंव जी। रोटी ला हस? हाँ। ए। अब गुड़ हे, गुड़। गुड़ हे? अरे वाह, त तो मजा आ जाही। ओहो, ए, ले, ले, ले। रुक तो, ए, बेचारी ल खान दे, कांटा गड़े रहिसे एकर पैर में। दीदी ल तको दे दे। ले, ले ना, वो बाद में देबो, ले। हाथ ले से धर रहा है। छोड़, छोड़। अरे छोड़ ना। छोड़ ना खाली। अरे कांटा, कांटा गड़े रहिसे, कांटा। तो हाथ में नहीं गड़े रहिसे, गोड़ में गड़े रहिसे। अरे। ओ खा ली। अरे चुप तो, निपोर के साले, कांटा हा पैर में गड़े रहिसे, समझ? गोड़ में गड़े रहिसे। ले, ले, खा ले, खा ले। मैं खा लूं भात। नहीं, नहीं, एक बार, एक बार। अरे रुक तो बे, साले, कांटा हा पैर में गड़े रहिसे। त भांटो, हाँ। कांटा हा पैर म गड़े रहिसे। हाँ। अउ ए ह मुंह हवय, अउ ए ह हाथ हवय। दे, मैं अपन हाथ से एला ग्रहण कर सकत हंव, है ना? साले गए भैंस पानी में रे। का बोले? नहीं, हाथ से खा लूं कहिसे। हाँ, खा बहिनी, हाँ, खा। हाँ। दीदी, तैं? ले ना, तैं खा ना। हाँ। खा ले, तो खा ले। सुन ना। अरे रुक तो, खान तो अरहज मरहज जाही। ले, खा ले, खा ले, खा ले। कहीं बात ला, खाए दे। ए, ए, कांटा हा पैर, ए, पानी, ए, कांटा ना पैर में गड़े रहिसे, पानी, हाथ से। आकर। हो गया, ले, अरहज के सार दे तो, आहो तो हम ले सार। कैसे पियाथस निपोर के? अरे, पानी अरहज के रहिसे दे तो भांटो, मैं पी लेहूं खुद। हाँ, कांटा हा पैर में गड़े रहिसे। जतका घाव कांटा ह गड़े नहीं हे, ओतका घाव तक कहि डारे ओला। बेचारी दुख तकलीफ में ते नहीं कहेगा। तो जा ना हॉस्पिटल लेके जा। नहीं, अब की बस चल भी तू। ले, ले भांटो, नहीं लागे भाई के। हाँ, बताओ, छोड़ ओकर बात ला। तो सुन ना बहिनी, हाँ। त ओ बात नहीं करे से दमांद। ए, सुन ना। ते चुप, मोर दिमाग ला खराब कर दिए। ए बेचारी का दुख ला हे तोला पता हे? हाँ, वही पैर में बहुत दुख। अरे निपोर गतर के, ए बेचारी हा अपन डौका ला छोड़ के आए हे। अच्छा, ये बात। समझे? कोई समझे कि नहीं समझे? समझ गया, कोई बात नहीं, छोड़ के तो तोला समझा के छोड़ के लपर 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 सूझे हे। पूछ सही है, का होगे? पूछ ना। नहीं लेन ते ही पूछ ना। वो बेचारी अपन दुख तकलीफ ले आए हे, अउ तैं ओला कचर कचर करत हे जब से। हाँ। कहाँ? बताओ ला अपन भांटो ला। तैं ह बता दे न दीदी। ए बेचारी हा अपन पति ला छोड़ के आ गे हे जी। पति ला छोड़ के आ गे हवय। ठीक करी, ए नहीं, मतलब गलत करिस। काबर छोड़ के आइस होही वो? देख, अब बता, बता ना अपन भांटो ला। अरे शौक नहीं लगे रहे भांटो कोनो जगह छोड़ के आए के, है ना? अरे अइसने स्थिति हो गे रहिस त मैं का करतेंव? अरे दादा, चार ठन हाड़ी रहिथे त खदर बदर खुटुर खाटर बजथे। एक एक ठन बात ल लेके इसने म चलत रहू, इसने म तुंहर घर दुवार परिवार ह, ये कइसे चलही? आय? त ओइसनहा बात नहीं रहिस भांटो, बात ए रहिस हवय कि का बोलथे, ओखर जो बाप रहिस हवय ना मोर ससुर, हाँ। ओ हा एकदम से कपड़ा म हाग मूत डरत रहिस। अरे लेकिन का होगे त, वो तो पुण्य काम हे। आय, ओला घर के बहू सेवा जतन करथे पगली, वो सब चीज ल समझ गेस। त घर के बहू तो लक्ष्मी होथे ना, त ओखर कना हागे मूते धोवाहे त अच्छा बात हे। देखो, साली, ते अपन ससुर के बारे में अइसे अइसे हे, वइसे हे, कपड़ा लत्ता, गुहू गोबर दुनिया भर ला बतात हस। आय, यहू तो एक झन मोरो बाई हे। आय, मोर माँ बाप के कतना बढ़िया सेवा जतन करत हे भाई। आय, अउ कइसे बढ़िया मन बढ़िया प्रेम से खात हन, कमात हन, पियत हन, अउ सुख से हवन। ये सब बात ला ते छोड़, तुरंत ते फोन लगा, अउ फोन लगा के तोर पति देव ल बुला। चल तो लगा तो एला, हमरे फोन में लगा। ओमे गलती तोर हे। नहीं आना रहिसे। दीदी, तैं ह बात करबे का? नहीं, ले, लगा, लगा। गोठिया, माफी वाफी मांग ले, कइसनो करके बुला ले। हेलो। हेलो। हाँ जी, मोर से बहुत बड़े गलती हो गे जी। तैं मोला ना आजे शाम को लिए ला आ जाना जी। मैं अब इहाँ नहीं रहूँ, अब मैं घर आहूँ। अउ बाबूजी के भी बहुत मस्त से सेवा करहूँ। अउ अब मैं कुछ लड़ाई झगड़ा नहीं करहूँ जी। हफ्ता भर में तोर कान तीप गे? अब तैं जइसे समझ जी, लेकिन अब तैं जइसना बोलबे ना, वइसने मैं करहूँ। आ जाना जी, हाँ, मोला लिए बर, हाँ। सोचहूँ। सोच मत ना जी, अब मोला इहाँ नहीं रहना हवय, अब मैं तोरे साथ रहूँ अउ बाबूजी के भी सेवा करहूँ अउ आज के बाद लड़ाई उड़ाई कुछ नहीं करहूँ जी। आ जाना है, आजे शाम को आ जाना है। ले चल ठीक हे, तैं बोलत हस त मैं आ जात हूँ। हाँ। एकर बाद में कोई गलती नहीं होना चाहिए। मैं बार बार अपन काम ला छोड़ के तोर पीछे में नहीं पड़त रहूँ। नहीं जी, आइंदा से अइसना गलती कभू नहीं होवय जी, आ जाना तैं, हाँ। अब मैं कभू अइसना गलती नहीं करहूँ। चल ठीक हे, त मैं आत हूँ। हाँ। आहूँ किहिस ना, ले चलो। गलती मत करबे, हाँ, अब आइंदे से अइसे गलती वलती मत करबे। हाँ। सास ससुर के अपन सेवा जतन बढ़िया करबे। करबे। समझ गे?